पुरखा वाले तो कोला पीला ना गा, संग मैं अपन धुरा धुरा फीलिंग दिखा देना ना। कि लड़का ला कहिथे अंग्रेजी में मिस्टर अउ लड़की ला कहिथे मिस। कि लड़का ला कहिथे अंग्रेजी में मिस्टर अउ लड़की ला कहिथे मिस। अउ सब बच के रहो मोर से नोनी बाबू हो, काबर कि मोला कथे निशु साहू 420, निशु साहू 420। तो फिर नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमन आज हंडा फिल्म के प्रमोशन में, जहाँ के ओपन मीटअप रखे गए हे, भैया मन संग मिलथन अउ ओकर साथ में हावे जो इंस्टाग्राम के रील वायरल एक झन नोनी हावे, ओकर से मिलाथों, जेकर नाम हावे लल्ली। लल्ली से जानथन का खास बात हे। नोनी, तोर का नाम हे? अपन मुंह से मुखाग्र बता। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे लोकेश्वरी यादव। कौन गांव के हरस? गाड़ाडीह के। गाड़ाडीह। गाड़ाडीह, गाड़ाडीह कौन से जिला में आथे? अब मैं बता देता हूँ। नहीं, हड़बड़ा के भैया से जानबो, गाड़ाडीह कौन से गांव में होथे, कौन से जिला में आथे? दुर्ग जिला पड़थे भैया हमार गांव हा। अच्छा, तोला पहली से शौक रहिस या बाद में शौक चघिस या भैया बनाए लगिस रील ला तब बना हस? पहली से बना दे। रील पहली से बनात रहे, माने वीडियो पहली से बनात रहे हस? हाँ। एक भैया बनाए लगिस हे, अपन मन से बनात हस ये रील ला? तो कौन सा गाना तो सबसे ज्यादा पसंद आवे रील बना? मेला ले जाना। हाँ? मेला ले जाना। ले तो गा तो गाना ले, गा सुना तो। मेला ले जाना, मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिला ना गा, संग मैं अपन झूरा झूरा फीलिंग दिखा देना गा। तो संगवारी हो, बहुत आदमी ला कंफ्यूजन हावे कि दोनों भाई बहन हावे, ये ला आज क्लियर कर लेथन। संगवारी हो, भैया आप एक सगे बहनी हरो या सगे भाई हरो का, कुछ क्लियर कर सकते हो? नहीं भैया, हमन सगे भाई बहन नो हरन, हमन ये नोनी मोर गांव के लइका हरे, और ये यादव हरे, मैं साहू हरे। आपके नाम जानना चाहबो? मोर नाम हवे भैया रमन साहू करके हवे। कैसे लगत हवे अब हंडा के फिल्म प्रमोशन में आहन का? बहुत ही अच्छा लगत हे भैया। नरेश भैया ल धन्यवाद जो आप मन ला इनवाइट करे हवे, ओकर लिए दिल से धन्यवाद बोलत हन। बहुत ही अच्छा लगत हे यहाँ से आप मन से मिलके भैया। तो कैसे टाइप के रील ला बनाथो आप मन जी? कतक दूरी हवे घर के आपसे और नोनी के? अच्छा, हमर घर के दूरी 1 से 1.5 किलोमीटर तक हे भैया। मोला एकर घर जाए लगथे वीडियो बनाए बर। का आप मन ह वीडियो बनाए बर रोजाना जाथो? नहीं, रोजाना तो नहीं जान भैया, मोला तो काम धंधा वाला आदमी हरंव। हाँ, सप्ताह में 2 दिन चले जाता हूँ, पूरा वीडियो ड्राफ्ट में बना के रख लेता हूँ। अच्छा, ड्राफ्ट में बना के कतक कन वीडियो तब ले बना के रख डरे? अब देखो भैया, पाँच से छह वीडियो बना लेता हूँ भाई। हाँ। अब पूरा हफ्ता भर पोस्ट करे बर। हाँ। पहली बार आप ला कैसे पता चलिस कि नोनी वायरल हो गई? हाँ, अब पहली बार ही अपन रीच अच्छा गिस वीडियो यार, और जो अपन थर्ड वीडियो रहिस ना, वो अच्छा मिलियन, मतलब 7 मिलियन तक वीडियो गए। वही से अपन आईडी ग्रो भी करिस हे, और वही से लल्ली के चाहने वाले जो फैन फॉलोइंग है, वो बढ़िस हे भैया। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद जो इतना अच्छा बात बताए हमला। नोनी, कुछ बोलना चाहबे हमर दर्शक मन ला? भैया सब्सक्राइब से लाइक कर दो। लल्ली बोलत हे भैया के चैनल ला जाके सब्सक्राइब कर दो और भैया ला अच्छा से सपोर्ट करो। बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद भैया आप मन ला। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। हमर संग में हावे सोशल मीडिया के एक बहुत ही फेमस कलाकार, जे हा मंच संचालन घलो करथे, सिंगिंग घलो करथे और साथे साथ में शायरी घलो करथे। तो हमन चाहत हन दीदी से सबले शुरुआत एक ठन शायरी से करें। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हर आप मन के निशु साहू 420। आप मन मोला इंस्टाग्राम और यूट्यूब में देखत हो। सबसे पहले मैं अपन आईडी बताना चाहूँ इस शायरी के माध्यम से कि लड़का ला कहिथे अंग्रेजी में मिस्टर और लड़की ला कहिथे मिस। कि लड़का ला कहिथे अंग्रेजी में मिस्टर और लड़की ला कहिथे मिस। और सब बच के रहो मोर से नोनी बाबू हो, काबर कि मोला कथे निशु साहू 420, निशु साहू 420, निशु साहू 420। अरे वाह, बहुत जबरदस्त शायरी बोलिस दीदी हा। दीदी, हम आपसे जानना चाहबो, आप कब से लगातार शायरी के लाइन में हावो? जी, शायरी के लाइन में तो लगभग मैं हा जब से पढ़ाई करत रहे हूँ तब से ही मतलब ध्यान देत रहे हूँ और सोशल मीडिया में उतना एक्टिव नहीं रहे हूँ, बट अब आज की डेट में मोबाइल फोन सब सोशल मीडिया चलाथे, तो मैं भी लगभग इंस्टाग्राम चला 1.5 साल हो गए और आज मैं हा हमर 55,000 सब्सक्राइबर और फॉलोअर हेवे। मंच संचालन के बाद नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुर्गेश साहू, आप मन देखना शुरू कर चुके हो CG DSJ YouTube channel. मतलब संगवारी हो, हमर बीच ध्यान देवत रहे हो और भैया आवे, जेकर से हमन ला जानते लोगन मन जरूर मुलाकात कराबो। मंच संचालिका हरे इसे करके। शायरी के बात करबो तो शायरी ला आप खुदे लिखथो या काकरो ला देख के? जी, जी, आप मन गूगल में भी जाके खोजहू मोर लाइन, आप मन ला शायद ही मिलही, और मिलही तो भी कॉपी वाला मिलही, काहे कि ओरिजिनल जो रहिथे, ओनली मोर ही रहिथे, अगर मोर शायरी होही त। और बाकी मोर शायरी ला दूसर मन कॉपी करथे अपन वॉइस में। अच्छा, तो हमन रहन सहन के बात करबो तो आप मन घर में कैसे रहिथो, जैसे यहाँ में आता कैसे रहिथो, आप के काम धंधा का है? जी, जी, फिलहाल तो मैं पढ़ाई करथों और घर में किसानी भी कर लेथों और सिलाई भी आथे, पढ़ाई भी आथे, खेती खार भी जाथों और बस मंच संचालन भी कर लेथों, शायरी भी कर लेथों, सोशल मीडिया में एक्टिव भी हो जाथों।